बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ख़वातीन व हज़रात, यूट्यूब के चैनल इस्लामिक सोल्यूशन में मैं आप तमाम लोगों को खुश आमदीद कहता हूँ। दोस्तों, आज की वीडियो एक इंतहाई अहम टॉपिक के ऊपर है। बहुत सारे मौज़ूआत, बहुत सारे सवालात ऐसे होते हैं हमारे अज़हान के अंदर जिनके जवाबात आप तमाम लोगों को मौजूद उनका मालूम नहीं होता। तो इनमें से कुछ सवालात अभी आपके सामने मैं उठाऊँगा और लाजमन आप में से बहुत से लोग हैं जो जानते भी होंगे और बहुत से लोग हैं जो नहीं भी जानते होंगे। पहला सवाल ये है कि एम्बुलेंस, जब हम कोई एम्बुलेंस को देखते हैं हम उसके ऊपर नोट करते हैं कि उसके सामने फ्रंट साइड पे जो एम्बुलेंस लिखा होता है वो उलट लिखा होता है, यानी कि उल्टी साइड से अंग्रेज़ी को लिखा होता है और सामने से देखने से वो बिल्कुल उलट मालूम होता है। ये ऐसा क्यों होता है? और दूसरी बात कि एम्बुलेंस के ऊपर जो चांद का निशान होता है, जो हिलाल का निशान होता है, जिसे अरबी के अंदर हिलाल कहा जाता है, वो क्यों बनाया जाता है और उसकी हिकमत क्या है? आज आप तमाम सामईन को मैं यही बताने जा रहा हूँ इस वीडियो के अंदर। और उसके साथ मज़ीद दीगर सवालात हैं जो हमारे अज़हान को तंग करते हैं, हमारे जहन उनके सवालात के जवाबात को ढूंढते हैं। और दूसरा वो सवाल है कि इम्तिहानात के अंदर पाकिस्तान भर में और इंडिया में भी जो पासिंग मार्क्स हैं वो 33% क्यों हैं? इसके पीछे कौन सी सोच कार फरमा है और ऐसा क्यों किया गया? और एक सवाल और है कि जो ट्रेन होती है उसके आखिरी डब्बे के ऊपर एक्स का निशान क्यों बनाया जाता है और सुर्ख बत्ती जो लगाई जाती है उसका क्या कमाल है, उसका फंक्शन क्या है? तो सबसे पहले हम एम्बुलेंस के ऊपर जाते हैं, एम्बुलेंस की बात कर लेते हैं। दोस्तों, एम्बुलेंस लातीनी ज़बान के लफ्ज़ से माखूज़ किया गया है, जिसको एम्बुलर, जो लातीनी ज़ुबान का लफ्ज़ है, एम्बुलेंस उसी से अख़ज़ किया गया है। एम्बुलर का मतलब है कि दो से ज़्यादा या दो अफराद किसी शख्स को एक जगह से जो दूसरी जगह पर मुंतकिल करते हैं। लातीनी ज़ुबान में इसको एम्बुलर कहा जाता है और इसीलिए एम्बुलर से एम्बुलेंस का लफ्ज़ अंग्रेज़ी में दरियाफ़्त किया गया, इन्वेंट किया गया। तो एम्बुलेंस का भी काम यही होता है कि दो या दो से ज़्यादा अफराद एक ज़ख्मी फ़र्द को उठाकर एक जगह से जाए हादसा से अस्पताल मुंतकिल करते हैं। और अभी जो दूसरा सवाल है कि एम्बुलेंस के ऊपर एम्बुलेंस उल्टा क्यों लिखा गया होता है? तो दोस्तों, आप देखते हैं कि जब भी आप गाड़ी के मिरर से पीछे देखते हैं, रोड के ऊपर जो पिछले आने वाली गाड़ियां होती हैं वो आपको हमेशा लेफ़्ट राइट और राइट लेफ़्ट यानी उलट दिखाई देता है। शीशे में से जब भी आप कोई चीज़ को पीछे देखते हैं या किसी फ्रंट व्यू को देखते हैं तो आपको सीधा उलट और उलट सीधा नज़र आता है। तो जब गाड़ी के शीशे से एम्बुलेंस को देखा जाता है तो वो उलट जो एम्बुलेंस दर हकीकत लिखा गया होता है वो हमें बिल्कुल क्लियर, वाज़ेह, सीधा नज़र आता है। तो ये हिकमत है इसको उल्टा लिखने की। और दोस्तों, हिलाल का निशान पाकिस्तान भर में ही नहीं बल्कि दुनिया भर में बहुत से मुल्कों में चांद का निशान एम्बुलेंस के ऊपर क्यों बनाया जाता है, ये भी एक अहम सवाल है जो हमारे अज़हान में उठता है। दोस्तों, आपको अगर ये वीडियो पसंद आती है तो लाइक ज़रूर किया करें और अपनी राय देने के लिए कमेंट कर दिया करें ताकि हम मज़ीद अच्छे टॉपिक्स पर और इन्फॉर्मेटिव वीडियोज़ आप तक ला सकें। तो हम बात कर रहे थे कि एम्बुलेंस के ऊपर चांद का निशान क्यों बनाया जाता है। दोस्तों, आप जानते हैं कि 2005 के अंदर पाकिस्तान में एक आफत आई। 8 अक्टूबर 2005 को एक होलनाक ज़ल्ज़ले ने पाकिस्तान के शुमाली इलाक़ाजात को घेरा, जिसके अंदर ग़ालिबन 90,000 से ज़्यादा अफराद जो कि हुकूमत पाकिस्तान के अदाद-ओ-शुमार के मुताबिक शहीद हुए। तो उसके बाद पूरी दुनिया से पाकिस्तान के लिए इमदाद का जो सिलसिला है वो शुरू किया गया। पूरी दुनिया के लोग, पूरी दुनिया की हुकूमतें पाकिस्तान इमदाद लेके आईं, जो कि एम्बुलेंस की शक्ल में थी, जो कि कंबल, खुराक या डॉक्टर्स या पूरे मेडिकल फ्लीट की शक्ल में वो इमदाद पाकिस्तान पहुंचाई गई। इसी तरह आप जानते हैं कि अरब ममालिक के साथ हमारे बरादराना ताल्लुकात हैं। अरब ममालिक, उनमें ख्वाह सऊदी अरब हो, उसके अंदर ख्वाह शाम हो, मिस्र हो या यूएई हो, मुत्तहिदा अरब अमारात हो, कतर हो, कुवैत हो, सब के साथ हमारे बरादराना ताल्लुकात हैं। तो 2005 के अंदर वो ममालिक भी पाकिस्तान की मदद को भाग दौड़ खड़े हुए और उनमें से बहुत सारे ममालिक ने, ख़ास तौर पर सऊदी अरब ने पाकिस्तान को बहुत सारी एम्बुलेंसेस फराहम की। और यहाँ ये बात आपको बताता चलूँ कि सऊदी अरब में, अरब ममालिक में जितनी भी एम्बुलेंसेस हैं वो उनके ऊपर चांद का निशान इस्तेमाल किया जाता है। तो जब वो एम्बुलेंसेस पाकिस्तान में आईं तो वो रवायत पाकिस्तान के अंदर भी मुंतकिल हो गई।
اور وہ چاند کا نشان پاکستان بھر کے اندر ایمبولینسز پر بننا شروع ہو گیا۔ تو یہاں یہ سوال ایک اور آپ کے ذہن میں آتا ہے کہ دوستو اس دنیا میں ہونے والی ہر چیز، ہر سمبل کے پیچھے کوئی نہ کوئی لاجک، کوئی نہ کوئی چیز، عقلی دلیل ضرور موجود ہے۔ دوستو وہ چاند کیوں بنایا جاتا ہے، اس کے پیچھے جو حکمت ہے یہ پوشیدہ ہے، اس کے پیچھے جو آئیڈیالوجی ہے، جو نظریہ ہے وہ یہ ہے کہ جب کوئی مریض زخمی ہوتا ہے اور جب کوئی مریض بیمار ہوتا ہے یا زخمی ہوتا ہے، اس کے سامنے اندھیرا چھایا ہوا ہوتا ہے، تو یہ چاند کا نشان اسے روشنی پرووائڈ کرتا ہے، اس کو روشنی مہیا کرتا ہے، تو اس کو سمبولک طور پر استعمال کیا جاتا ہے۔ ابھی ہم بڑھتے ہیں اپنے دوسرے سوالات کی جانب، اٹینٹیو ہو کر اس کو سنیے، یہ آپ کو بہت فائدہ دے گا، انفارمیشن جتنی بھی ہمارے پاس ہو ہمارے لیے فائدہ مند ہوتی ہے۔ دوستو 33% مارکس پاکستان بھر میں ہی نہیں بلکہ ہندوستان میں بھی پاس ہونے کے لیے کیوں ضروری ہیں؟ دوستو یہ قصہ یہاں سے شروع ہوتا ہے 1857 کی جنگ عظیم کے بعد۔ جنگ آزادی میں 1857 کی جنگ آزادی کے بعد جب انگریز مکمل طور پر برصغیر پاک و ہند کے اوپر کنٹرول اوور کر گیا، ٹیک اوور کر گیا، تو اس نے یہاں ایک ایجوکیشن سسٹم لانچ کرنے کا فیصلہ کیا۔ ابھی ان کو یہ مشکل تھی کہ وہ کتنے نمبر کو پاسنگ مارکس ڈکلیئر کریں اس خطے کے اندر۔ انہوں نے جب لوگوں کی تعلیمی صلاحیت، قابلیت اور ان کے لٹریسی ریٹ کو دیکھا تو انہوں نے یہ قصد کیا کہ چونکہ برطانیہ کے اندر پاس ہونے کے لیے ہر طالب علم کو کم از کم 65% مارکس نمبر درکار ہوتے ہیں، تو چونکہ برصغیر پاک و ہند سب کانٹیننٹ کا جو علاقہ ہے یہ اتنا پڑھا لکھا نہیں ہے، یہاں لٹریسی ریٹ اتنا اچھا نہیں ہے، تو کیوں نہ ہم وہاں سے آدھے نمبروں پر ان لوگوں کو پاس کریں۔ تو 32.5 کی سفارش جو ہے وہ برطانیہ بھجوائی گئی کہ اس ایجوکیشن سسٹم کو اپروو کیا جائے، جس کو راؤنڈ آف کر کے 33% اپروو کر دیا گیا۔ لیکن آج افسوس کی بات یہ ہے کہ ہم دونوں ملک، پاکستان، انڈیا اور بنگلہ دیش بھی، ہم تینوں ملک آج اسی نہج پر برقرار ہیں، اسی ایجوکیشن سسٹم پر چل رہے ہیں جو کہ 150 سال سے بھی پہلے بنایا گیا تھا اور انگریز نے اسے ہمارے لیے پسند کیا تھا۔ اور آج تک یہ افسوس ہی کی بات ہے کہ 33% نمبر ہی ہمارے ہاں پاسنگ مارکس ہیں۔ ان کو تھوڑا بڑھنا چاہیے تاکہ ہمارے جو طالب علم ہیں ان کے اندر کمپٹیشن بڑھے اور ان کے اندر زیادہ سے زیادہ نمبر اور زیادہ سے زیادہ پڑھائی کرنے کا اور کنسیپچول سٹڈیز کا جو جذبہ ہے وہ بڑھ سکے۔ تو ابھی آپ جان چکے ہیں کہ 33% نمبر پاکستان، انڈیا میں کس طرح سے پاسنگ مقرر کیے گئے اور اس کی تاریخ کیا ہے۔ ابھی بھی ایک سوال جو آپ کے ذہن میں اٹھتا ہے وہ برقرار ہے، وہ یہ ہے کہ ٹرین کے پیچھے آپ اکثر دیکھتے ہیں ٹرین گزر رہی ہے، اس کے پیچھے جو ایکس کا نشان بنا ہوتا ہے آخری ڈبے پر وہ کیوں ہے، اور اس کے اندر ایک لال بلب بھی بعض اوقات آخری ڈبے کے پیچھے لگایا جاتا ہے، اس کا کیا کام ہے؟ دوستو یہاں آپ کو بتاتا چلوں کہ ایکس نشان کو بنانے کا مقصد یہ ہوتا ہے کہ جو ڈبہ ہے یہ ٹرین کا آخری ڈبہ ہے، اس کے پیچھے کوئی بوگی یا کوئی ڈبہ نہیں آ رہا، تو یہ ایک سیفٹی پریکاشن کے طور پر بنایا جاتا ہے۔ اسی طرح لال جو لائٹ بتی لگائی جاتی ہے اس کا بھی واحد مقصد یہی ہے کہ عوام الناس کو اور ریلوے لائن کراس کرنے والی جتنی بھی ٹریفک ہے اس کو بتایا جا سکے کہ یہ آخری ڈبہ ہے، اس کے پیچھے کوئی ڈبہ نہیں آ رہا۔ اور لال بتی اس لیے لگائی جاتی ہے کہ کراس جو ہے وہ رات کو تو نظر نہیں آ سکتا روشنی کی عدم موجودگی کی وجہ سے، تو اس لیے وہ لال جو بتی ہے وہ مدد دیتی ہے لوگوں کو آخری ڈبہ پہچاننے کے اندر۔ تو یہ دوستو اس کے پیچھے حکمت ہے۔ اور ٹرین کی بوگی کے اندر آپ اکثر دیکھتے ہیں کہ ایک ہینڈل نما بریک موجود ہوتی ہے۔ دوستو اس بریک کو فریزنگ بریک کہا جاتا ہے۔ جہاں جس موقع پر آپ اس بریک کو کھینچتے ہیں وہیں وہ پوری ٹرین چند ہی فٹ کے فاصلے پر جام ہو جاتی ہے، وہاں فوراً سے رک جاتی ہے، اور اس بریک کو بہت ہی ایمرجنسی کی صورتحال کے اندر استعمال کیا جاتا ہے۔ جب بھی ڈرائیور دیکھتا ہے کہ سامنے ایک اور ٹرین موجود ہے یا سامنے کی پٹری خراب ہے اور ٹرین کا پٹری سے اتر جانے کا خدشہ ہے، تو اس بریک کو، ایمرجنسی بریک کو کھینچا جاتا ہے کہ ٹرین جلد از جلد رک جائے اور نقصان جو ہے وہ کم سے کم ہو سکے یا حادثے کے خطرے کو ٹالا جا سکے۔ اسی طرح آپ دیکھتے ہیں کہ ریلوے لائن کی جو پٹری ہے اس کے اندر تھوڑی تھوڑی جگہ چھوڑی جاتی ہے ہر پٹری کے ایک بلاک کے بعد۔ دوستو وہ جگہ اس لیے چھوڑی جاتی ہے کہ گرمیوں کے اندر چونکہ پٹری یہ ہے لوہے کی بنی ہوئی ہے، میٹل لوہا ہے، تو
गर्मियों के अंदर जब लोहे को हीट मिलती है तो आप जानते हैं मेटल की ये खसूसियत है, साइंस पढ़ने वाले तमाम तालिब इल्म जानते हैं कि मेटल जो है वो गर्मियों के अंदर हीट की वजह से उसके मॉलिक्यूल्स एक्सपैंड करते हैं, उसकी इंटर मॉलिक्यूलर जो स्पेसीज़ हैं वो बढ़ जाती हैं और मेटल जो है एक्सपैंड करता है, बढ़ जाता है। तो वो जगह इसलिए रखी जाती है कि अगर पटरी दोनों तरफ से बढ़े भी तो वो जगह मौजूद हो और वो आपस में टकराए ना और टेढ़ी ना हो या टूटे ना। तो इसके पीछे ये हिकमत पोशीदा होती है। उम्मीद कर रहा हूँ कि ये तमाम जो सवालात आपके ज़हन में उठे हैं, उठते होंगे लाजमन, क्योंकि ये कॉमन सेंस के सवालात हैं और इनका जनरल नॉलेज का हमारे पास होना बहुत ज़रूरी है। तो आप अब ये जान चुके हैं, इसको शेयर करें ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग ये जान सकें। अपनी राय कमेंट में ज़रूर दें, वीडियो को लाइक करें अगर आपको पसंद आती है, और अगर कोई भी राय देना चाहते हैं तो ज़रूर दें। न्यू हैं तो बेल का बटन प्रेस कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें ताकि इस्लामिक सॉल्यूशन की नई वीडियोज़ आपको वक्त पर मिल जाएं। नई वीडियो में नए टॉपिक के साथ, बहुत ही अच्छे मौजू के साथ आपसे मुलाकात होगी। तब तक के लिए अल्लाह हाफिज़।